अरे भोभला, तैं काबर रोथस? मैं ह ना, मैं ह तोर रिचार्ज ल नी करवा सकत हूँ। का बात करथस तैं ह, मोर रिचार्ज ल नी करवा सकत हस त कोन से बड़े बात हे? दूनों के मिल के रिचार्ज ल करवाबो ना। बन गे वो, तैं समझदार निकल गे त बन गे। मैं तो सोचत रहेंव तैं मोला छोड़ छाड़ के झन जाबे कहिके। ए, का बात करथस भोभला, मैं तोला जिंदगी भर छोड़ के नहीं जाऊँ, जिंदगी भर। भाई गे, भाई गे, रहन दे, ये नंगरा के साथ ला छोड़, मोर सो चल, 1 साल के रिचार्ज करवा दूँ, 1 साल के। नहीं जाय बेटा, नहीं जाय। तो 1 साल के रिचार्ज करवा, मोला छोड़ दिए रे कमीनी कुत्ती। हाँ, हाँ, मैं भात साग सब खा डारे हूँ। तैं ह बता, तैं ह। हेलो, हेलो, अब गोठियात हस धन नी गोठियात हस चोती ले रे। ये रोगहा मोबाइल ला का हो गे रे? अभीच बने सही बात करत रहे हूँ, अब अभीच कैसे हो गे? एक बार अउ लगा के देखत हूँ, तब पता चलही का होही, कैसे होही तेन ह। हेलो। आपके प्लान की वैधता ये दादा, तेकरे खातिर मैं कहत हूँ, फोन काबर नी लगत हे, काबर कट गे कहिके। ये मा के तो रिचार्ज के दैया मैया धरा गे, त कहाँ ले फोन लगही? मर गेंव गा मैं ह, ये रोगहा कंपनी वाला मन ह कतना जल्दी जल्दी पैसा ला काटथे। ओ हेलो, माय डियर डोकरी दाई, तैं ए जगह खड़े खड़े का करत हस ओ? कहाँ कुछु करत हूँ डेमचुल बेटा। दादा, डोकरी दाई, तैं काबर इतना उदास हस ओ? का बात ला बताबे डेमचुल बेटा, ये जगह खड़े खड़े मैं अपन बहिनी से बात कर रही थी। अउ जितना बात करते हैं ना, मोबाइल देखो टुक टुक करी, तहाँ ले कट गे फोन ह। अउ फोन लगा के देखत हूँ ना, त पैसा खतम हो गे कहिके कहत हे कंपनी वाली भोसड़िया। हाँ, हाँ, तहूँ ला देखथों ना डोकरी दाई, त एकदम एक ना धो धो गतर के हावस, जइसना तैं मोटी हस ना, वइसने तोर दिमागो घलो ह मोटा हे। अरे मैं हूँ ना भाई, मैं हूँ ना, रिचार्ज खतम हो गे त मैं करत हूँ रिचार्ज। का तैं करबे डेमचुल बेटा, मोर मोबाइल में रिचार्ज तैं करबे रे? हई, कर दे ना बेटा, कर दे ना रे। हई, मैं अपन बहिनी से ना बने दिन हो गे बात वो नी करे हूँ, करे के मन लगत, कर दे बेटा, कर दे रे, रिचार्ज कर दे। अरे हाँ डोकरी दाई, बिल्कुल बिल्कुल, आपका डेमचुल बेटा रिचार्ज नहीं करेगा तो कौन करेगा? मैं बिल्कुल रिचार्ज करहूँ। तोर अही मया ला देख के तो मैं तोला मुरकुर बिस्कुट खाए पैसा देत हूँ रे। मोर बीच में काम पड़ही त काम करही टूरा ह कहिके, नहीं त तोला फोकट में मैं पैसा थोड़ी देते हूँ। हाँ, हाँ, ओला बताए के जरूरत नी हे, ओला तो मैं जानबेच करत हूँ। नी लगे दाई, बताए बर नी लगे, मैं सब चीज ला जानत हूँ तोर पॉइंट ला। ले ना डेमचुल बेटा, ले ना रे, जल्दी रिचार्ज कर दे। मैं ह ना, अरे, वो गोठियाहूँ रे, तोर बाबा सो घलो गोठियाहूँ बेटा। अब बने दिन हो गे बात वो नी करे हूँ मैं ह। अरे हाँ ना डोकरी निपोर के। करत हों रिचार्ज ला करत हों, लेकिन सबसे पहले मोबाइल ला तो लाने दे मोला, नीचे में मोबाइल हे मोर, मैं जात हूँ अउ नीचे मोबाइल में मैं रिचार्ज कर दूँ, अउ उधर से मैं घूमने घलो जा रहा हूँ, मेरे को खोजना मत। हाँ ना डेमचुल बेटा, बिल्कुल बेटा, बिल्कुल रे, तैं रिचार्ज बस कर दे, ओकर बाद छुछुआ कुछु कर, मोला कोई फरक नी पड़े बेटा। ले त ठीक हे, अब मैं जात हूँ नीचे डहर, है ना, मैं तो रिचार्ज ला कर दूहूँ, तैं टेंशन झन लेबे। अउ मैं बुले बर जात हूँ, मोला बक बुकाना के बलाबे उलाबे झन, मोर संगवारी मन रहिथे, मोर ठाड़ बेइज्जती झन तो करे करो। हाँ ना बेटा, हाँ, कोई नी बलाय तोला, कोई नी बलाय, बलाही तेकर दैया मैया धर दूँ मैं ह, जा, जा तैं जा। चल गा, मोर डेमचुल बेटा रिचार्ज कर दिही त मोर बहिनी जगह 2-3 घंटा ले बात करहूँ बइठे बइठे। काम बुता भाड़ में जाय ना, हमला का करना हे? ए दादा, दाई माई रे। काले सांझ कुन मैं देखे रहूँ 239 रुपया 1 महीना के रिचार्ज, अउ 299 रुपया, ये दादा। मोर अकाउंट में फिक्स पैसा हे 250 रुपया। अब मैं अउ पैसा कहाँ ले जुगाड़ करों? अउ कहीं रिचार्ज नी करवा पाहूँ त डोकरी दाई मोला गुंडा गुंडा के मारही तेन अलग। लेकिन ये कंपनी वाला मन ना बहुत गलत करे, बहुत गलत। अगर ये कंपनी वाला मन रिचार्ज ला कम नी करही त मैं आने सिम बिसाहूँ, देखिहा तुमन आने कंपनी के। नहीं बता न गा, हमन सही गरीब आदमी मन के तो धनिया मिर्चा बोआ जाही, उल्टा 4-5 रुपया कम करही कहिके सोचे रहे हूँ, त 50 रुपया बढ़ा दिस, 50 रुपया। हट रे जियो, हट रे, मोर तो जिंदगी झंड हो गे। अब मैं कहाँ ले रिचार्ज करवाहूँ? 50 रुपया के जुगाड़ कहाँ ले करूँ मैं ह? मोर तो घर के बचा जाही भैया, साल भर के रिचार्ज म लटपट म तो एक एक महीना के रिचार्ज ला करत रही हूँ। अब ले तो डोकरी दाई के रिचार्ज अलग, मोर रिचार्ज अलग, 300-300-600 रुपया मैं कहाँ ले पाहूँ हर महीना? डेमचुल भाई, अब तोला का हो गे? ये एकदम मुरझा गे हस तैं ह। मैं ह भर नहीं रे टेंगना, ये बात ला सुन के ना पूरा के पूरा भारत ह मुरझा गे रे भाई, त मैं कोन खेत के आदमी हरों? का बात करथस यार तैं ह? अइसे का खबर आ गे? खबर उबर कुछु नइ आए बेटा, डायरेक्ट रिजल्ट आए, रिजल्ट। ते का होहे तेला बताबे गा, त तो जानहूं मैं हा। अउ ऊपरे ऊपर फेंकत रहिबे त मैं थोड़ी जानहूं। देख ना रे टेंगना भाई, ये जियो एयरटेल जेतना सिम वाला हे सब 50-50 रुपया बढ़ा दिए रिचार्ज में। का? तबे ओकरे खातिर मैं तो उदास हूँ रे भाई, अभी से डोकरी दई ला कहि के आए हूँ, ते फिकर झन कर, मैं रिचार्ज ला करवात हूँ तोर ठीक के। एती आके देखत हूँ त 250 रुपया मोर अकाउंट में हे, अउ रिचार्ज ला देखत हूँ त 299 रुपया कहथे, मोर तो सतौरी धरा गे रे। त बहुत बुरा होगे डेमचुल भाई, बहुत बुरा होगे। हर महीना के 50 रुपया एक्स्ट्रा निपोर हम कहाँ दे पाबो गा? जात हूँ, ककरो से भीख मांगहूँ 50 रुपया के, कम से कम मिल जाही त डोकरी दाई के मैं तो रिचार्ज डलवा दूँ। ए दादा, ये एतना का रिचार्ज के रेट बढ़ गे, हमन बर तो 1-1.5 जीबी काही कुछु नो हे, रोज के 15 रुपया ला रिचार्ज डलवात रहेन, उहू बढ़ गिस होही। कुछ न कुछ दिमाग तो लगाए ला परही। रिचार्ज ला बढ़ा के बहुत बड़े गलती कर दिस कंपनी वाला मन। अब मैं अपन सेटिंग बर 239 वाला रिचार्ज कहाँ ले करवाहूँ, तेला तो बतावा कोनो। हर महीना के 239 वाला करवा दे कहे त एक महीना के एक्स्ट्रा करवा देत रहेंव मैं। अब हर महीना 50 रुपया एक्स्ट्रा बढ़ गे, 50 रुपया मांगहूँ मोर दाई ददा सो, त उल्टा लटका के यहाँ सोटा सोटी के कुला ललिया जाही। अब एक ठिन चारा हे मोर पास, या तो भीख मांग मांग के मोर सेटिंग के रिचार्ज करवाना हे, या तो फिर ओकर सो जाके मोला राखी बंधवाना हे। एकर सिवा कोई अउ दूसरा ऑप्शन नहीं हे रे दादा मोर। लटपट म तो 250 रुपया मैं पात रहेंव महीना के, उहू ला मोर सेटिंग के रिचार्ज म खतम कर देत रहेंव। अब कहाँ ले मैं 300 रुपया पाहूँ महीना के? फसिया उसिया के मर जाहूँ का रे मैं? ओ भोभला बेटा, तोला का होगे? धर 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 क्यों रो रहे हो मेरा लाला? का बात ला बताओं काका, मैं तोला का बात ला बताओं गा, कुछ बताए के नहीं बचे काका। बता बेटा, बता रे, दुख ला बताबे ना त दुख कम होथे बेटा। दुख कम होथे धन ज्यादा होथे, तेन तो मोला नहीं पता काका, लेकिन हाँ 50 रुपया दे देबे ना त बहुत बड़े मेहरबानी होही, बहुत बड़े। 50 रुपया बर रोथस रे पगला, नहीं तो 50 रुपया बर। अरे मैं दूहूँ ना बेटा, मैं दूहूँ ना रे। दे ना काका दे, मोला रिचार्ज करवाना हे, रिचार्ज। तोर सतौरी धरा रे सारा काका, रात भागी मर के मैं 50 रुपया दूहूँ कहत हँव। धोखेबाज निकल गे निपोर के, धोखेबाज कुत्ता, कमीना, घोड़ा, भैंसा, सूरा, लेड़ा चटैया। आबे ना कहीं काम बर आबे तब बताहूँ मैं तोला। मोर रही टाइम से मोर से रही देना ते चल दी तो भगवान जाने। ए भोभला, तैं काबर रोथस? मैं है ना, मैं ह तोर रिचार्ज ल नी करवा सकत हूँ। का बात करथस तैं ह, मोर रिचार्ज ल नी करवा सकत हस त कोन से बड़े बात हे? दूनों के मिल के रिचार्ज ल करवाबो ना। बन गे वो, तैं समझदार निकल गे त बन गे। मैं तो सोचत रहेंव तैं मोला छोड़ छाड़ के झन जाबे कहिके। ए, का बात करथस भोभला, मैं तोला जिंदगी भर छोड़ के नहीं जाऊँ, जिंदगी भर। भाई गे, भाई गे, रहन दे, ये नंगरा के साथ ला छोड़, मोर सो चल, 1 साल के रिचार्ज करवा दूँ, 1 साल के। नहीं जाए बेटा, नहीं जाए। तो 1 साल के रिचार्ज बर तैं मोला छोड़ दिए रे कमीनी कुत्ती। एती मोला रिचार्ज मारत रहिसे, अरे निपोर के भैंसी टूरी लकड़ी बेंदरी हे, तोला छोड़ के नहीं जाऊँ कहि त मोला छोड़ के रेंग दिस। तोर बाबू के बरात जाओ रे साला। मैं तो परदेसी, मैं ना जुल्म होगे का दिल के बन मा, दिल के